जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म अगले साल 422 नवा स्वामी आत्मानंद स्कूल, एमे 252 सरगुजा, बस्तर संभाग म दंतेवाड़ा के सबो स्कूल बदलही। स्वतंत्रता दिवस म सीएम भूपेश बघेल ह करिन घोषणा। छत्तीसगढ़ म मुसीबत बनिस बारिश, रायगढ़, जांजगीर चांपा, कांकेर म बाढ़, अस्पताल डूबिस, महानदी के किनारे बसे गांव खाली कराए गइस। छत्तीसगढ़ म अगस्त के अंतिम सप्ताह म राष्ट्रीय अध्यक्ष अउ गृह मंत्री आही रायपुर, संगठन के स्थिति अउ समाज के लोगन ले मिलही। पीएम मोदी ह दिल्ली के सीएम अरविंद केजरीवाल के जन्मदिन म दीन बधाई। बिहार कैबिनेट के विस्तार आज, आरजेडी नेता तेज प्रताप यादव ले सकत हे शपथ। पारसी नव वर्ष आज, राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह दीस बधाई। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के पुण्यतिथि आज, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह अर्पित कीन श्रद्धांजलि। अग्निपथ स्कीम के विरोध म संयुक्त किसान मोर्चा के पंजाब म आज होही प्रदर्शन। फीफा ह तत्काल प्रभाव ले अखिल भारतीय फुटबॉल महासंघ ला करिन सस्पेंड। मेजर ध्यानचंद स्टेडियम म खेलो इंडिया महिला हॉकी लीग 22 के आज होही शुरुआत। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।